आप मन सब देखत हो, देखत हो, चाय के चुस्की पियत हे। का करे, नींद भगाए बर चाय के चुस्की लिए जात हे। सुबह सुबह के टाइम हे, त बहुत रात भर सब जागे हे, तो बस देखे के चक्कर में नाचा कम करे हे। साथियों, जो दूल्हा के पिताजी हे ना, वो का करत हे, चला आप मन ला देखात हन। देख। ए हरे हमर दूल्हा के पिताजी, देखत हा, फुल ए ह तो उसनिंदा में हे, 5 बज गे हे, जगे नहीं सकत हे। कुछ बोलबे साले डोकरा, कुछ बोल। तोर बेटा के शादी होथे, आज ला तोला कैसे लागत हे? खुशी के दिन हे। हाँ, हाँ, मत करना बे। साथियों, आप मन देखे दूल्हा के पिताजी का करत हे, ओकर बड़े पापा का करत हे, ओला देखा। ए ह दूल्हा के बड़े पापा हे साथियों, आप मन देख सकत हा। कुछ बोल। दूल्हा के तैं बड़े पापा, आज शादी में तोला खुशी के दिन हे, कैसे लगत हे तोला? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे ना? मजा आत हे माहौल? हाँ। 5 बजत हे, हाँ। 6 बजे के आसपास हो गए हे। हाँ। अभी टिकावन के पर दू शब्द कुछ कहना चाहत हस? हाँ। कहना पड़ा। का कहूँ? टिकावन पड़त हे। हाँ। हाँ, बैठे हन हमन मस्त। हाँ। टिकावन हो लिही, ओकर बाद में मांग उंग भरा लिही, फिर चल हाँ, विदा होही। हाँ। ठीक है, चलो। साथियों, अब बड़े पापा के तो देख लिया दूल्हा के। अब दूल्हा के जो बड़ा भाई तो मैं हर, छोटे भाई हे, ओकर अउ दू झन बड़ा भाई, ओकर ला चला आप मन मिलात हन कि अभी करत का हे ओमन। चला देखाथन हम। ए हरे दूल्हा के छोटे भाई, मतलब ओकर होने वाला बड़े मंझला। देखत हे फुल गहरी नींद में हे, आप मन देख सकत हा। ये अभी कुछ बोलने के कगार में नहीं है। ये बैठे हुए चेयर में ऐसे सो गए हैं, 3 घंटे हुए इसको सोए। ये करीबन 3 बजे से सोए हैं, अभी तक सो रहे हैं। साथियों, आप मन दूल्हा के जो बड़े भाई एक झन के देखे हो, अब दूसरा वाला बड़े भाई ले से मिलात हन। चलो आप मन ला तो मिलात हन। चला देखथन साथियों, अब बोला मन देख सकत हा, ये दूल्हा के ओकर मंझला भाई जो दूसरा नंबर वाला है, ये हमन के चाय के व्यवस्था करत हे। तो गोलू, आप दो शब्द बोलना चाहते हैं इसके बारे में? भाई, जीना है तो पीना है। पीना है। क्या बात, क्या बात गोलू। साथियों, संजू बंजारे जी से आपने मुलाकात कर लिया है। अब दूल्हा के ना, ओकर जो सबसे बड़े भाई है, सबसे बड़ा है सेवक राम बंजारे जी, उससे आज चलो आप लोग मुलाकात करवा देन कि अभी वो करत का है। तो चलो चलथन तो सेवक बंजारे। चलो, अब हमन देखाथन दूल्हा के सबसे बड़े भैया। त ये देखत हा पेटला महोदय गणराज जैसे दिखत हे। ये फुल गहरी नींद में, ये इसके नाक में माछी और को क्या बोलते हैं, नाग बाज रहे हैं इसको, आप देख सकते हो, फुल गहरी नींद में है, इसको डिस्टर्ब मत करो। दूल्हा।